क्यों रे, दही खाई ना आयो कई? वाह यार, तमारे गजब मालूम पड़ी यार। खाटो बुढ़ूस पाती लियो न कई गजब मालूम पड़ेगी। ओ भाई, या, या, या। कई हुई गयो? अरे भाई, अब तो म्हारा पैसा दे दे। अरे भैया, थारा पैसा हाथ जोड़ीन देना यार। ओ भाई, रुक। तू हाथ मत जोड़, दो चार मुक्का मार ले, पर म्हारा पैसा अभी दे दे। ओ बेटे, मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। बहती हवा सा था वो, उड़ती अरे वाह यार भाई, तू जाई गयो। अरे आगे तक छोड़ दे जे मके यार। चल बैठ। वाह यार। कहाँ जाई रियो? अरे जाई रियो थोड़ी आगे यार, धार तक। बहुत दिन बाद मिले यार। हाँ यार। चलो चालान कटवाओ, चालान। चालान किस बात को साहब? तमने कोई कागज बांडा कई दिया, चालान ही काट दो सीधो। ऐसे ही कट जाएगा, हेलमेट कहाँ है? यो नहीं दिखी रहो तमारे यो। तेरा नहीं, इसका। अरे साहब, ये दोई की कहाँ जरूरत रही है यार, खास तो ड्राइवर के चाहिए हेलमेट। दोनों का नियम है पहनने का। अरे साहब, इने हेलमेट नहीं पहनो तो इका पैसा यो भरेगो। गाड़ी किसकी है? म्हारी है। इसको किसने बैठाया? मैंने बैठायो। फिर चालान कौन भरेगा? हूँ। साहब, फिर मके तो नी भरनू पड़े नी? ठीक है, फिर मिलांगा। No, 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 no. ओ भैया। हाँ। 4 बजे या मुँ जाऊँगा, देखे गिराक नी आयो सवेर को। अरे आओगा, आओगा, रुको, अभी कई करोगा वहाँ जाइन, कई काम है तमारे? अरे कोई नी आवे यार, अब तू जान दे, मगर तू संभाल ले जे। अरे गिराक को कोई समय थोड़ी है, वी आई गया वी। ये छोर छोरी ना? हाँ, तो गिराक है वी, छोर छोरी तो कई गयो। अरे कई ली जाएगा रे ये। अरे यार, वी दो दो जोड़ ली जाएगा। आओ, आओ, बैठो, बैठो। वाह, कई चावे? अंकल, इनको दोनों को बर्थडे है, तो इनका सारू अच्छा से अच्छा कपड़ा बताई दो। अच्छा, अच्छा, बताऊं, बताऊं। ये देख भाई, यो। अंकल, एक काम करो, ये सगळा पैक कर दो फटाफट, और इनको बिल बनाई दो। देख, क्यो थो नी मैंने? ले बेटा, 4200 रुपया। अंकल, लो यो बिल झोला में पैक करीन धरजो, म्हारा मम्मी पापा पैसा देगा नी, जद हूँ लीन चली जाऊंगा।